त कैसे हव दादी, भाई और बहन लोग? त सब झन ला राम राम, जय जोहार और जय मध्य प्रदेश। के सब बने बने ना? त यार मोला ना बहुत ज़्यादा ही इम्पोर्टेंट रह रहा है कि यूट्यूब चैनल में मतलब आने के नाने। त बस कोशिश तो कर रहा हूँ आगे तक जाओ और नाम ला कमाओ, नाम गाँव ला कमाओ, ऐसे मैं सोचे हूँ, लेकिन मोर अभी कोई ही फायदा नहीं है। लेकिन तोहार बहुत ज़्यादा ही फायदा है, काला कि मोर वीडियो ला देख देख के मजाक उड़ात हो, मोला तो सिर्फ मेहनत करवात हो। तो तोहार वजह से मैं इतनी दूर तक आ पाए हूँ, तब मोला थोड़ी और सपोर्ट करा। या दादी बड्डू, 1000 घंटा तो हो चुकिस हे, या 3000 घंटा और करवा दो, तहाँ ये पूरे या 4000 हो जाही। त थोड़ी और सपोर्ट कर दो। और मोला भी वीडियो बनाए में बहुत ज़्यादा ही मेहनत लगता है और मैं अकेले ही वीडियो शूट करता हूँ, पता है। और मोला कहता है कई झन आता है कि मतलब काहे ऐप से वीडियो बनात हस, त मतलब मैं कहता हूँ कि यार मैं काइनमास्टर से बनाता हूँ, ऐसे मैं कई झन ला मैं कहता हूँ, लेकिन मोला पूछता तब मैं कहता कुछ तो नहीं, लेकिन ला मैं बता देता हूँ। या जैसे कि मोर कहने हर कोई भी मैसेज करता है कि बड्डू तोर नंबर भेज, या फेसबुक में सबसे ज़्यादा। और मोर यार सबसे ये मेन बात यह रहा है कि मोर यार वीडियो है तेन फेसबुक में सबसे ज़्यादा चलते हैं, पता है। जैसे कि या यूट्यूब में 10 बार 20 बार ऐसे देखे जाए तो या फेसबुक में 100-200 ऐसे बार देखे जाता है। तो मतलब है कि मोर यार या फेसबुक में सबसे वायरल जल्दी होता है। लेकिन वहाँ के लोगन ला मैं कहता हूँ कि फेसबुक में अभी जा, या फेसबुक के ला कहता हूँ कि यूट्यूब में जाओ और देखा कहता हूँ, लेकिन हम तो कभी जाते हैं का नहीं पता नहीं हूँ कैसे कैसे। त मैं बस इतना ही कहत रहा हूँ कि मोला और सपोर्ट करो, जितना हो सके उतना मोर वीडियो में तुम शेयर करा। और यार मोर यार ये मैं ना जैसे कि वीडियो अकेले बनाता हूँ, वो के काज बहुत मेहनत लगता है। और जैसे कि अगर मैं साथ ही अगर हो जाते हैं तो मतलब थोड़ी जल्दी बन जाते है ना। जैसे कि मैं अकेले फिर से चेंज हूँ, फिर से पहन हूँ, फिर से आवाज़ जोड़ूँ, वही तो मोला दिक्कत पड़ जाता है। और जैसे अगर मैं साथी वाथी अगर रह जाही तो मतलब थोड़ी जल्दी हो जाही एक ही मोबाइल से, मतलब हमला एडिट कर जाता नहीं पड़ी, सिर्फ आवाज़ हमला जोड़े ला पड़ही। और मोला कहता है कि तय मतलब कति भी जन शूट करता है तय का दिन मैं तुमला दिखाऊँ कि मैं व्लॉग वाले में, मतलब मैं व्लॉग वीडियो शूटिंग वाले एक ठो वीडियो बनाहूँ, जिसमें मैं दिखाऊँ कि मैं कति भी ज़्यादा करके वीडियो शूट करता हूँ और कहाँ कहाँ, वो दिखाऊँ। तो तब तक के लिए इतना ही ज़्यादा हो सकता है, तब और जितना हो सके मोला उतना ये सपोर्ट कर दादी, तो हाथ जोड़ विनती है बड्डू। हाँ तो यार सब झन सबके लिए बाय।